परवरी जावपी टाउन स्क्वेअर प्रकल्प हो देशांतलो एकमेव प्रकल्प आसा। या प्रकल्पाक लागून सुमार 11,000 चौकट मीटर जमीन संपादित केला आणि 120.97 कोटी रुपयांची निधी लागतली अशी माहिती पर्यटन मंत्री रोहन खंवटे हांणी दिल्या। जाल्यार स्वदेश दर्शन 2.0 अंतर्गत कोलवा दर्यादेग कोस्टल टुरिझम सर्किट म्हूण उदरगत जातली। हातूंत फूड प्लाझा, शॉपिंग कॉम्प्लेक्स, फूड ब्रिजाचे पुनर्बांधणी आणि सौंदर्यीकरण जातले अशें खंवटे हांणी ह्या वेळार सांगले। This is about 11,000 square meters approximately, and total project cost will be about 120.97 crores, which includes about 18% of GST. Government of India चे funding में 90.74 crores and state government share will be roughly about 35.32 crores. हातून एक म्हणल्यार full year round public programming आम्ही त्या जाग्याचे तरेतरेचे प्रोग्राम करीत असतले आणि एक लोकल आर्टिसन्साक परफॉर्मन्साक एक जागो दिवचो, कम्युनिटी गॅदरिंग्सांक जागो दिवचो आणि टुरिस्टांक अट्रॅक्ट करचो ही संकल्पना विचार आशिल्ली। स्वदेश दर्शन आमकां दोन प्रोजेक्ट्स मेळ्ळे। स्वदेश दर्शन 2.0 स्कीम आशिल्ली, तातूंतल्यान आमकां वी हॅड पर्टिक्युलरली थिंग्स विच वी कुड पुट अक्रॉस। तातूंत आमी एक रुरल सर्किट घेतलो, रुरल सर्किट विच वी टूक फ्रॉम पोरवरीम अप टू हरवले अँड द कोस्टल सर्किट विच वी हॅव टेकन इन कोलवा। कालच्या कॅबिनेटाक आमी रुरल सर्किट ऑफ स्वदेश दर्शन एज फार एज पोरवरी इज कन्सर्न वॉज टेकन अप, which takes the whole belt towards the rural areas of to explore the rural areas. 2.0 scheme under the creek experience project. So creek experience आम्ही ज्यांना बाहेर वतात परत, lot of tourists come and experience creeks, be a part of bird watching, be a part of fishing, lot of things, activities happen which allow local employment and sustainability in a sustainable manner. At the same time economically त्या लोकांक बरें पडटा। ते करपाक आमी क्रीक एक्सपिरियन्स प्रोजेक्ट जे काढले तातूंतल्यान मालीन इन पोरवरीम, विल्लोशा इन पोरवरीम, पोंपुर्बा स्प्रिंग, तोड्डा लेक and certain creeks have been taken in this. As we take this, we go up to हरवले where रुद्रेश्वर टेम्पल ब्युटिफिकेशन आणि गोमंत सरिता पूजन हे करपाक व्यवस्था नारवा, जय मांडोवी, वालवंटी आणि हाजे आमचे रिवर सगळे मर्ज जाता त्या जाग्याचेर गोमंत सरिता पूजन ही व्यवस्था करपाक आमी घेतिल्ली आसा, which will be a part of the spiritual circuit which will again attach to the Ekadasha Tirtha under regenerative tourism.